न दुनिया के छड़े गया मुझे अल्लाह उन्होंने सबिन के कब्र के नूर सां मुनव्वर फरमा मजलिस जी मक़बूलियत जे लाइ आवाज़ बुलंद सलावत पढ़ो। वडी इबादत दरमियान में जाए घड़ी खाली बेजीनत थी लगे तकलीफ कयो कदम कदम अॻिते वधी अचो या मेहरबानी कदो तव्हांजो बचो आहियां भाउ आहियां अॻिते वधी अचो मौला हयाती ॾियो इमाम हुसैन अॻिते वधी अचो थोरी तकलीफ़ कयो पूरे मुल्क की नाम और शख्सियत इमाम ज़माना हयाती करेस मौलाना जवाब असद साहब स्टेज पर होना का प्रोग्राम अल्लाह चो घबराई दिया असद साहब मुझे कड़े घबराई दिया या मुझे पढ़ना सलाम
लपड़ मुझे आदत भी न होती है मुखबात में मुझे आयल मेहमान था नो टाइम मौला हयात दे इमाम ज़माना बेगम में नरवार चाचा जिक्र शबीर जो कस्मा करबला के वाक़े का बाद सैयद एदा वड़ा जिंदगी जो सैयद के घर में 5 साल धूम न थी वाह मौला आयत दे इमाम ज़माना के घर में नरवार तो असा के केड़ी खबर आ तो सैयद में भरो घर उजड़ो मिंबर शबीर को असा पानी रोंदा से न कलाक रो अध कलाक रो सजो डी रो गुजरान जी इज्जत जो कसमा खुद सजा रखा तो ज़ैनब दी चादर लुटी थी 40 साल करबला जे वाक़े का बाद सजाद रत रो जवान ते नजर पवे सान दाड़ मारे रोई चया तो जवानी मान मुझे अकबर जी लुटकी हुई थी वाह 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 चाचा जो गणानिया थी मैं सजाद शहादत के यार हुआ मेंबर शबीर जो कसमा मलक वाली बना चाचा वडो आजादारा दावो करे तो रोए अज भी सजाद कब्र में रत तो रोए वाह वाह चाचा मलक वाली बना 5 साल 10 साल 20 साल ना मेंबर शबीर जो कसमा 40 साल रत न थे सजा तो पानी मत रोई सके सजाद रत न थी जवान के नजर पवे सा रत जा चुका वहाए चया तो के जवानी अल्लाह बख्श दे मुझे कासिम जी लुटजी हुई थी नड़े बार झूले वाले ते नजर पवे सा नए ठारे वधे वारो दामो करे चया तो जो झोली आबाद हो जे मुझे मां रुबाब जी खाली थी हुई थी वाह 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 पुराना हज़ारदार आयो मिन्नत की जरूरत काने जितरा बचायो इबादत जे लाई बिठायो मेंबर शबीर जो कसमा सजाद ने मदीने जे गलियुनि घिटियुनि में ईंदो हो ना मदीने जा बादशाह दा कासाई गोश्त लिकाईंदा हा गोश्त जे मथो कपड़ो ॾेई चवंदा हा लिकायो गोश्त सजाद मथां मरी वञे वॾा वॾा ॾुखिया सवाल पुछंदो आहे कासाई ॾसियो त सही मुसलमान आयो रोई कासाई चवंदा हा मौला असां मुसलमान आहियूं इमाम पुछंदो ॾसियो मुसलमान जो आयो त जानवर खे ज़बह करण जे आदाबनि जी ख़बर अथव कासाई रोई चवंदा मौला असां मुसलमान आहियूं असांखे ख़बर आहे त जानवर ज़बह कीअं कजे पहिरियों शर्त इहो आहे कासाई चवंदा त जॾहिं जानवर ज़बह कजे न छुरो तिखो हुजे अल्लाह अकबर ताकी तिखी हुजे जानवर के ईज़ा न अचे तू चुप करे वे सजाद दाहू करे रुनो करबला दे मुंह करे चवे बाबा इते मदीने में जानवर तिखे छुरे सा ज़बह था थनी तू मुडे खंजर सा मारियो अल्लाह अकबर मां मसाई भी पढ़दो भाग टाइम जा बियो शर्त केड़ो अल्लाह करे मां ये गाल समझाए सगा कासाई रोई रोई चवना बियो शर्त यो जानवर ज़बह करण का पहिरियां न भुखियो हुजे न प्यासो हुजे जिक्र शबीर जो कसम ख्याल कर करबला सजाद रोई रोई चवया बाबा हिते जानवर भुखियो प्यासो ज़बह नथो थिए तू 3 ॾींहनि जो प्यासो वाह वाह 9 ॾींहनि जो रोज़ा इतमारियो अल्लाह करे माने ये गाल समझाए सगा जवार मुमताज जी मिंबर शबीर जो कसमा टियों शर्त कासाई रोईंदे रोईंदे बेहोश थिया रोई जवना सजाद घणो रोईंदे टियों शर्त इहो आहे जॾहिं असां जानवर ज़बह कंदा आहियूं त साम्हूं कोई जानवर ॾिसण वारो न हूंदो आहे सजाद रोई जदो हिते जानवर साम्हूं जानवर जे ज़बह नथा थियनि करबला में 70 कदम जी विथ मलखवारी पढ़ा चाचा मलखवारी पढ़ा
मुझे हिस्से जो वंड मिली वियो रोई रोई सजाद जब हिते जानवर जानवर जे सामने ज़िबह नथो दे करबला में 70 कदम जी विथ दे भेण 7 कदम जी विथ दे धीअ ॾिसी जे भई नमार 3 ॾींहंनि जो प्यासो पंजवीं मुहर्रम जी रात सजाद खे मिलियो ज़हर ओ मुझे वतन वारा सजाद जो सर इमाम बाकर झोलीअ में झलियो रोई रोई इमाम मोहम्मद बाकर जगो बाबा ज़हर जी तकलीफ़ घणी थई ओ मुझा नवाब बाबा मां हकीम घुराया अल्लाह करे मां हीअ ॻाल्हि सम्झाए सघां रोई रोई सजाद मौला जगो ज़हर जी शिद्दत घणी आहे पर अकबर जे बड़छीअ खां घटि मन खवारी पड़ा मन आज़ादार जो आयो रोई रोई जगो ज़हर जी तकलीफ़ आहे पर बाकर बचड़ा पर ज़ैनब जी चादर खां घटि जगह भरी बाज़ार में हकलू ॾेई चए भई उधारी चादर ॾियो मां न घुरण वारे पी अली जी धीअ उहे सवाल मूंखे नथा ॿुधनि इमाम फरमाए बाबा हकीम घुराया अल्लाह करे मां हीअ ॻाल्हि सम्झाए सघां हकीम जो नालो आयो सजाद रोई फरमाए त छॾ हकीम वंशो शायद तू समझी न सके रोई रोई जद छॾ हकीम वंशो अम्मा फिज़ा मरण वारियो वञो उन जा हथ पेर बणाए गुस्ल बि ॾियारेसि कफ़न बि पाराए जलाल बि पढ़ाएसि मथां दुनिया वारा सम्झनि लावारिस मरी वई वाह वाह मन खवारी बड़ा चाचा मन खवारी बड़ा इमाम ज़माना तुझो दाहूं कबर साण फिज़ा ते पुॼाए मिंबर जो कसम साण फिज़ा हुआ बीबी जगे हसनैन मां सजो नबी का रोई रोई बाल में घुरी उम्र वर रोई जब या रसूल अल्लाह तुझे दी सब जिंदगी गुजारा ज़ैनब साहब गड गुजारा वडी वफा है साण फिज़ा अल्लाहु अकबर वया मां फिज़ा सदे पई थी साण फिज़ा जो केड़ो हाल आहे नए तोरे वधे वारा साण ज़ैनब जे कब्र ते मथो हणी रोई रोई जब अली जी धीअ ॾुखियो वेलो अची वियो आहे कंहिंखे सॼा मरण वारी आहे मुंहिंजा आख़िरी साल सॼा कंहिंखे चवे त नजफ़ वारे अली खे चवे त मदीने वारे मोहम्मद खे सॼा जेको हिन महिल ताईं नरनो आहे रावी निकिरंदा साण ज़ैनब जे कब्र मां आवाज़ आयो अम्मा ॿियो कंहिंखे न सद सद शाम जे महारी सजण मलखवारी पड़ा चाचा मलखवारी पड़ा इमाम ज़माना मलखवारी पड़ा चाचा मलखवारी पड़ा वडी मजलिस मक़बूल आहे मिंबर जो और हयाती साण ज़ैनब फरमाए थी अम्मा अम्मा न नजफ़ वारे अली के साथ न नाले मोहम्मद के सजो के जगो सजो महारी बदलो सजा और करे वाला साण फिज़ा सर मथे करे मदीने दे ॾिसी जे भई मां सदी मां मरण वारी थी
गाल समझ जा, ये गाल समझ जा। बाकर इमाम रोई रोई फरमाए तो बाबा बाबा इन हाल में तो फिर छदे शाम वही। अल्लाह अकबर। इमाम सज्जाद के जो जहर मिलियो अल्लाह के मां ये गाल समझाए सगा। मिंबर जो कसमा ज़हर वो मिलियो सज्जाद दे अखल मौत खून जारी। रावी लिखंदा सज्जाद दे हथन में खून जारी, कनन में खून जारी। समझी न सके मैं छा पड़ी उस सज्जाद जो को अरो उज़्व न होयो जमा खून जारी न होयो। तो के खबर आना तो सज्जाद हाल केड़ो गले में तो हथन में हथ करियो पैरन में बेड़ियो। इमाम मोहम्मद बाकिर चे बेजरे मां सज्जाद के गुस्ल बेजा। अम्मा फातिमा करी बची चे भाई पानी हो रहा। सज्जाद आगे ही नाज़िक वन शाम। इमाम तो फरमाए अम्मा बाबा तो के हिन हाल में छड़े वना शाम। सज्जाद रोई जब तू पहरा पुटना है। अल्लाह करे मां ये गाल समझाए सगाए ओ तू पहरा पुटना है जो पी के इन हाल में छड़े वने। पहरा पहरा पुट अम्मा हो बाबो करबला में तड़पे गए। अल्लाह करे मां ये गाल समझाए सगाए रोई रोई जब बाबे दी लाश ते अरबल जा वजनी घोड़ा भजन बयान शाम कैदी बन जीवे। वन शाम मलकवारी बड़ा खजा मलकवारी बड़ा रोई रोई जब दोपहर मुटना है पेरे को मां हो सुना बाबे के दुखे हाल में छड़े शाम आने देर न कर फिजा बैठी सदे मौजूदा इमाम साइमा मोहम्मद बाकर पहुंचो मतो जी सलाम के इमाम जो लहजो इमाम बाकर हुआ साइन फिजा रोई रोई जदी सज्जाद रात रुक दी वही थी। अल्लाह अकबर जिन समझो न है कहिया खुदा दे कदम साइन फिजा को पांजा दुख भूल दिया। रोई रोई पुछे दी दस सज्जाद रात रुक दी वही थी। रोई इमाम से तो अम्मा सज्जाद सज्जाद जो सगीर बाकिर आयो बाकिर जो नालो आयो साण फिजा रोई चे थी अज पक पैदी वही मां सगी डाली न सगी डाली हो जा। सज्जाद पढ़े अचे जुमला खत्म न चा इमाम रोई जे तो अम्मा ताना न दे बाबे के जहर मिलिया। बाबा जो की रात जो मेहमान अम्मा सारा मैं जग रही गाला मुझे सज्जाद देखा और मैं थारा वाला जद से रोई जदी आगरू ते झलमा सकीना सजा। अल्लाह अकबर रोई रोई